जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन ला मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आशा करता हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। और अभी शाम के टाइम हो गया संगवारी हो, तो यहाँ पास बनत हे गुड़ के चाय, है ना, और एमा बनाहूँ मैं रेडी टू ईट के हलवा, काबर की खाना है। ये देखो, रेडी टू ईट, महतारी शक्ति आहार धात्री माताओं के लिए, है ना। तो चलो संगवारी हो, एला बनात हन, ओकर बाद खाबो। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। घी नहीं है संगवारी हो, तो तेल में बनात हन, तेल में थोड़ा सा भूंजहूँ, है ना। घी नहीं है तो का कर सकते हैं, घी रहिस तेकर लड्डू बन गए। और ए दे वाला इतना घी है ना, एकदम इहें ले हवे दे, घी हवे, लेकिन एकदम बस साबत है, चिटियाइन चिटियाइन, तेल यूज नहीं करन। और एमा ले रहिस ना 1 किलो, वो खत्म हो गया, लड्डू बनाइस ता, तो नहीं, फिलहाल घी रही के भी नहीं है, है ना। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, मिलथन रेडी टू ईट के हलवा बनाए के बाद। और कौन कौन ला पसंद है कमेंट में बताओ, और रेसिपी कौन कौन ला जानना है संगवारी हो, एला भी कमेंट में बताओ। तो मैं हा जरूर रेसिपी डालहूँ संगवारी हो। जैसे कि मैं एक बार लड्डू बनाए रहे हूँ ना, ओला भी डालहूँ, लेकिन अभी समय नहीं मिला थोड़ा सा ये सब चीज़ करे के, तो थोड़ा समय रही ना, उस दिन जरूर बना के डालहूँ आप मन बर मैं हा ये वाला रेसिपी ला। तो आप मन कमेंट करके जरूर बताओ, आप मन के डिमांड रही ना तो जरूर से रेसिपी बनाहूँ। तो चलो वीडियो में बने रहो। चाय बन गई, चाय दूँ, अब रेडी टू ईट के हलवा बनात हूँ। संगवारी हो, एमा ना, एमा दूध रहिस हवे, एला डाले हूँ, है ना। अब ना ए लड्डू जैसे गोल गोल बनाहूँ संगवारी हो, तो एकदम अच्छा टेस्ट आही। और एमा दूध और शक्कर और पूरा हलवा बने के बाद दूध डाले हूँ संगवारी। अभी गीला है ना, तो थोड़ा सा अउ ऐसा होही ना, यहाँ लड्डू बनही एकर मस्त, तो वैसे ही एकदम अच्छा लगता लड्डू बना के खावे का। तो चलो संगवारी, वीडियो में बने रहो। देखो संगवारी हो, एला देखो, दोपहर भर घूम घूम के कैसे दिखत है। और एकर ए छोटे बेटू ल देखो, ये गाड़ी में बैठ के कितना खुश हो गए, कितना खुश हो गए। विभू, विभू, ए विभू, ए, ए बच्चू, सोना बेटी, नहीं हट कहात मोला। वाह देखो कर खेलई ले। ए विभू, ए विभू। संगवारी हो, हमर दुकान बंद हो गया अभी। चल, लेग अंदर कर गाड़ी। गाड़ी अंदर करे के टाइम इकर मन के बैठना तो बनथे, यहाँ दे, है ना? अब ओला देखना। अच्छा पकड़े रे बेटा। टाटा, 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 टाटा। संगवारी हो, एती दादी ह तोड़त हवय। हाँ दे, बरबट्टी साग। ए, दादी तोड़त हे, तोड़त हे। बरबट्टी बनाबे, बरबट्टी, बरबट्टी बना। चाबी ल तको निकाल रहिस लइका ह। तो आज हमर घर बनही बरबट्टी साग। संगवारी हो, एला ना मैं कहाँ गए खोजत हूँ। अउ है ना, देखो फ्रिज में पेप्सी है, वो ना छूटी है कि का गे हे ना बेटू। बेटू। अभी चावल बनत हे। चा। देखो फ्रिज में ओकर परछाई कइसे दिखत हे, है ना? एकदम क्लीन रहिथे तब एक नंबर दिखथे। अगर एमा परछाई हे संगवारी हो कि अपन आप ले इंसान देख सकथे, लेकिन अभी फ्रिज एकदम गंदा हो गया होगा फिलहाल। संगवारी हो, मोर रूम के काम कंप्लीट हो गया और अभी रात के 9:30, 10 बजत हे और मैं है ना पूरा झाड़ू पोछा करके एकदम क्लीन अप करके रेडी होए हूँ। अभी जस्ट खाली होवत हूँ, है ना, 9:30 भी ज़्यादा हो गया संगवारी हो। तो चलो संगवारी हो, खाना पीना खात हूँ, ओकर बाद आप मन लोग। संगवारी हो, देखो मोर पति यहाँ पास बिस्तर लगात हे अपन बर। ए दे तुहर गद्दा ल चोरा के लाए हे। ए दे, इकर मन के गद्दा ल चोरा के लाए हे संगवारी हो। इज्जत से लेके रखबे। रात किन के 12:30 बजत हे, वो गद्दा ल चोरा के ला के रखत हवे, है ना, हमर रूम में। तो संगवारी हो, ए विभू सो गे हवे अउ सूर्यांश भी सो गे हवे अउ एती राघव बस जागत हवे। इतना रात को राघव जागत हे का ले? कैसे जागत बेटू हा? बहुत रात तक जगथस, मम्मी जैसे आदत हो गे। कैसे? मम्मी जगथे त संगवारी हो, ओकर मम्मी जागथे, तेकर सेती ना राघव भी जागथे, है ना? अउ ए मन भी जागथे, लेकिन आज सो गे हवे दोनों भाई। यहाँ दे, ए अपन बर बिस्तर लगात हवे। अउ वहाँ पास में बहुत सारा ब्लाउज रखे हो संगवारी हो, कोई धोहूँ करके। वाह, फोकट के नहीं आए हे, बिचारी मन करा, जेकर करा नहीं रही ते पहिनी नहीं का। तो संगवारी हो, इतना सारा ब्लाउज ला ना मैं हा, मतलब कल के निकाल के रखे हूँ, कोई ला दूहूँ करके। तो संगवारी हो, मैं आज कुछ सोचे रहे हूँ दूसरा वाला वीडियो बनाहूँ करके, है ना। तो आप मन कमेंट करके बताहू कि मैं अपन सूट के कलेक्शन दिखाऊँ कि नहीं, है ना। तो आप मन बर सूट के कलेक्शन लाहूँ संगवारी हो, तो वीडियो में कमेंट करके बताहू कैसे है। ये मोर बर अब्बड़ अकन सूट ले हवय अभी। एक ठन पीला कलर के ले हे। वाह। अउ कौन सा कलर? अउ एक ठन ना, का बोलथे, का कलर बोलथे, नीला टाइप के हे। बता ना। फेंके मतलब एक कचरा सा एती ओती ओती, है ना? तो संगवारी हो, अभी ना एक बार संगवारी हो, आज मैं है ना अकेला नहीं सोवत हूँ, मतलब अकेला मतलब मोर पति अउ मैं, मोर साथ सोवत हे रानी दीदी ह अउ शिवाय बाबू। तो काबर सोवत हे, ये आप मन ला पता चल जाही संगवारी हो, मैं बतात हूँ। काबर कि वो नीचे रूम में सोवे, माँ मन पास, माँ अउ सारिका दीदी के पास। तो आज भैया आए हे बाबू से मिले बर, छोटे बाबू से। तो भैया नीचे वाला रूम में सोवत हे, तो रानी दीदी हमर रूम में सोवत संगवारी हो। बस यही रीजन से हमर रूम में आज सोवत हवे। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। मैं जात हूँ रूम में, थोड़ा सा हवा खाए बर निकले रहो, एकदम गर्मी लागत, भभकत हे, कूलर चलत तब भी, और थोड़ा सा ठंडा होइस ना रूम ह, तो अच्छा लागत है। संगवारी हो, देखो राघव के नींद है ना पड़ गई है, है ना, इसने सो गए हवे है, कितना मस्त सुंदर से एकदम क्यूट लागत है, वैसने सोए हवे त बेटू हो। और ना एकदम रूम है एकदम अब चिल्ड हो गए संगवारी हो। कुछ समय पहले एकदम गर्मी लागत रहिस हे और एकदम चिल्ड हो गए अब, ठंडा ठंडा कूल कूल। और एती राघव सो गए है और एती विभू सो हवे, है ना, और ओती ओमन सो गए हवे सूर्यांश के पापा और सूर्यांश दोनों जन। और आधे कतना बड़ कंबल ला ओढ़ के सोए संगवारी हो, ठंड दिन में ओढ़थन तेला। और एती मैं ब्लॉग शूट करत हूँ, सामने में ड्रेसिंग है तो आप मन ला दिखत होही। संगवारी हो, कुछ हमन किस तरह से सोवत हन, एमन नीचे में सोवत हे सूर्यांश अउ ओकर पापा ह, अउ हमन ह एती बर बिस्तर में सोबो, लइका पिचका लेके। एती राघव सो गे हे, विभू भी सो गे हवे, तो हमन अतका झन बिस्तर में सोबो, एमन ह बाप बेटा नीचे में सोही, तो हमन ह ऊपर में सोवत हन संगवारी हो। तो रात बहुत हो गे हवे, तो ब्लॉग ज़्यादा लंबा हो जाही। तो चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा।